लइका ला अगर ये काम दे देथे ना, तो बहुत प्रेशर में आ जाथे कि मोला अतना पोस्टर लगाना है, अतना तोर दिन के टारगेट है, या अतना एरिया तोला कवर करना है करके। तो ओला भी काम के बहुत प्रेशर देथे, दिन के 400-500 रुपये मिलना। जो आप जितना भी कमेंट पढ़ो, उतना आदमी अगर पिक्चर देखे बर आ जातिस ना, तो दोनों पिक्चर सुपरहिट हो जातिस आज के डेट में। सबो डहर टाकिज भर जातिस, सबो डहर। टीना टप्पर जो है वो शुरू से दिसंबर से लेके वो हा झगड़ा लड़ाई के मुद्दा में आके अपन काम करत हुए आथे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आपका, आप मन के हमर चैनल सीजी वाली टीवी में। तो संगवारी हो, मैं आज बात करूँ एक बहुत ही नाजुक मामला जो हमर मन के सामने आए है, जो पोस्टर लगे वाले है और जेमा अमलेश नागेश जो एक्टर है, हमर छत्तीसगढ़ी के बहुत सुपरहिट कलाकार है, जो छत्तीसगढ़ी फिल्म में नहीं आऊँ, मैं नहीं काम कराऊँ, ऐसे करके जो स्टेटमेंट दे अपन ऑफिशियल चैनल में आके। तो संगवारी हो, अब थोड़ा सा गंभीर मामला है, थोड़ा सा ना वीडियो ला पूरा देखो, अच्छे से देखो, थोड़ा सा दिल दिमाग दोनों ला एकदम ध्यान में रखते हुए वीडियो ला थोड़ा ध्यान से देखो। काहे संगवारी हो, एक ना एक समय में अभी हमारे भारत में एक फिल्म रिलीज हो रहिस हे, पठान पिक्चर। एकदम कड़ी जो है ना, एकदम जुड़ही संगवारी हो। देखो, छत्तीसगढ़ के और जो बॉलीवुड के जो स्टोरी है, वो जो ऑडियंस है, ऑडियंस तो कभी गलत नहीं होए या ऑडियंस कभी अलग नहीं होए काकरो। तो एकदम तथ्य एकदम एक साथ जोड़हू तो आप मन ला पता चल जाही। का देखो, पठान पिक्चर जब आए रहिस हे, तो पठान पिक्चर का हो रहिस हे, एक वीडियो आ रहिस हे सामने, और मैं हा बहुत एकदम ध्यान से देखूँ, गौर से देखे हूँ। वो वीडियो में एक लड़का आए रहिस हे, मतलब का होथे, जब पठान पिक्चर है जब थिएटर में लगिस ना, तो सब ऑडियंस मन आ रहिस हे, गली मोहल्ला के या आसपास के आदमी मन ह। पठान पिक्चर बर एक्चुअली का होइस हे कि सब झन ओकर विरोध करे बर आ रहिस हे, कि विरोध करत रहिस हे, 2-3 दिन तक विरोध होइस हे। फिर तीसरा दिन पठान पिक्चर बहुत अच्छे से चले लग गे, चालू होगे ओकर रनिंग, पैसा कमाए लगिस पठान पिक्चर ह। अब आज एकदम टॉप के पैसा कमाने वाला मूवी बन गे पठान, शाहरुख खान के जो है वो। तो ओमा का होइस हे, एक दर्शक आ रहिस हे, तो वो पिक्चर ला देख के बाहर निकले रहिस हे, तो एक इंटरव्यूअर जो जैसे इंटरव्यू लेथे, पिक्चर के रिव्यू लेथे, वो पिक्चर के रिव्यू लेने वाले हा, ओला पूछिस हे कि आप कैसे लगी पिक्चर आपको करके। तो वो आदमी हा बोलिस हे कि मैं तो वैसे पिक्चर के विरोध करे बर आए रहे हूँ, सब तोड़ फोड़ थिएटर मन के, ऐसे मैं विरोध करे ला रहे हूँ, लेकिन सब दर्शक मन देखे पिक्चर देखे ला जात हे, तो महूँ घुस गयो साथ में, और मैं पिक्चर ला दू बार देख रहे हूँ। ओकर कहना ये रहिस हे। तो संगवारी हो, ये एकर से का सीख मिलत हे? आप मन कुछ एक जोड़ के देखो वो चीज ला। एक का होइस हे कि ना, का होथे, आदमी मन ला लगथे कि पोस्टर के ऊपर पोस्टर चिपकाना, कोई ल पता नहीं रहिस हे अभी तक। अभी तक जनता मन जानत नहीं रहिस हे कि पोस्टर के ऊपर पोस्टर चिपकाना गलत बात है। ये पहले भी घटना हो चुकी है संगवारी। एक इंटरव्यू में मैं जब पिक्चर ला देखे बर, डोली लेके आजा फिल्म ला जब अनुज शर्मा जी देखे बर आ रहिस हे, भाई वो तो फिल्म इंडस्ट्री के लिए नया आदमी नो है अनुज शर्मा। तो जब वो फिल्म ला देखे बर आइस हे, वो खुद बोलिस हे कि ये बात नया नो है और कोई बड़े बात नो है, हो जाथे लइका मन से गलती। तो वो चीज ला अनुज शर्मा आके बताइस हे इंटरव्यू में अपन ये वो कुछ भी करके। ओकर बाद एक दिन बाद वो आइस हे, दो चार झन अउ आइस हे कि पोस्टर के ऊपर पोस्टर चिपकाने वो। तो संगवारी हो, एक्चुअली जो पोस्टर जो मैं अपन के वीडियो बनाए के मुद्दा मोर वही रहिस हे कि एक्चुअली जो पोस्टर जो लगाथे, ओकर पीछे पोस्टर लगइया कोन होथे, पोस्टर लगाथे कोन, ये काम काकर रहिथे, मैं ओला आप मन ला एकदम आज एकदम फ्री होके एकदम खुले दिल से बतात हूँ कि एक्चुअली ये काम काकर होथे, कोन लगाथे, कोन ला एकर पैसा मिलथे और काकर ये जिम्मेदारी होथे। तो संगवारी हो, आप मन कोई चीज ला जब बेचे बर जात हो, कोई चीज ला बेचे बर जात हो, कोई चीज ला खरीदे बर जात हो, काम का होथे डिस्ट्रीब्यूटर, जो जगह जगह तक अपन पहुंचाथे, मेला मड़ई, टाकीज वाकीज, ये सब चीज। तो जो डिस्ट्रीब्यूटर जो होथे, जो वो का करथे, वो पिक्चर ला, एक डिस्ट्रीब्यूटर है, ओकर काम ये रहिथे कि पिक्चर ला अपन ले लेन भैया, अब मोला बिलासपुर में है, मुंगेली में है, भाटापारा में है, जहाँ भी मोला पिक्चर लगाना है, रायपुर में है, कोरबा में है, ओकर जो ठेका जो ले रहिथे ना, वो डिस्ट्रीब्यूटर के काम रहिथे। हमर भी फेमस जाने माने तीन चार झन बहुत अच्छा अच्छा हमर छत्तीसगढ़ में डिस्ट्रीब्यूटर हे जो डिस्ट्रीब्यूशन के काम करथे। तो ओकर मन के काम का रहिथे कि ओमन ह ना पिक्चर ला टाकीज तक पहुंचाए के ओकर काम रहिथे, लेकिन टाकीज के पहुंचाए के काम के साथ साथ ना ओकर मन के काम रहिथे कि पिक्चर के प्रमोशन, डिस्ट्रीब्यूशन, ये सब जो काम रहिथे ना, मतलब वही मन देखथे, एक साथ करथे वो काम ला। कई झन ऐसे भी हे जो एक साथ वो काम ला नहीं करे, कई झन ह, लेकिन एक साथ भी वो काम ला करथे। तो का होथे कि डिस्ट्रीब्यूशन के काम जो लेथे वो का होथे, अब खुद तो वो जाके पोस्टर लगाए नहीं, वो खुद पोस्टर लगाए नहीं तो का करथे, जो 400-500 में काम करने वाला जो लड़का मन हे, जिसे भी हे, वो मन ला मतलब ठेका देथे कि बेटा ते हा अतना अतना देर में, अतना अतना दूर में, अतना अतना एरिया तक ते पोस्टर लगाबे, अतना अतना दूरिया तक ते पोस्टर लगाबे करके। तो वही जो रोजी हे, जो ओकर दिन के काम हे, 400-500 रुपया दिन में लेके वो लड़का मन ह काम करथे। अउ मैं ह ये फिल्म लाइन से जुड़े हुए हूँ, मोला कई झन आदमी मन जानथे भी, तो ये फिल्म लाइन ला मैं बहुत करीब से देखे हूँ संगवारी हो। तो का होथे, एक जो कोई लइका ला अगर ये काम दे देथे ना, तो बहुत प्रेशर में आ जाथे कि मोला अतना पोस्टर लगाना हे, अतना तोर दिन के टारगेट हे, अतना एरिया ला तोला कवर करना हे करके। तो ओला भी काम के बहुत प्रेशर रहिथे, दिन के 400-500 रुपये मिलना। ओकर बाद भी जब वो पोस्टर लगा के आ भी गे ना, तो डिस्ट्रीब्यूटर ह का करथे, कई झन डिस्ट्रीब्यूटर हे कि जैसे अगर कोई भरोसा का आदमी नहीं, कोई नया लड़के या कुछ भी, अगर वो काकरो काम ला नहीं भी करे हस, त का करथे, वो ना क्रॉस चेक करवाए बर, कि डबल चेक करवाए बर कि हाँ, वो एरिया में उतना पोस्टर लगे कि नहीं, जाके देखो। कई झन ऐसे ऐसे भी काम करथे कि पोस्टर, जैसे जांजगीर चांपा में देखो भैया, वहाँ जाके देखो 600-700 पोस्टर लगे कि नहीं, ये गांव में इतना पोस्टर लगाहूँ करके बोलथे, तो वो गांव में इतना पोस्टर लगे कि नहीं। ऐसे ऐसे भी डिस्ट्रीब्यूटर मन चेक करवाथे कि जाके देखो वहाँ उतना पोस्टर लग गए कि नहीं है करके। तो लड़का के मन के भी ऊपर भी प्रेशर रहिथे। वो मन ह कोई बड़े आदमी नो हे, कोई ऐसे नहीं है, 400-500, 1000 रुपये रोजी के हिसाब से अतना पोस्टर है या अतना ठेका है, अतना गांव ला तो कवर करना हिसाब से प्रेशर रहिथे और ओकर ऊपर क्रॉस चेक करथे। तो जब लगातार छत्तीसगढ़ में जब ऐसे पिक्चर आथे ना, तो का होथे, देखो भैया, छत्तीसगढ़ तो अतना बड़ी इंडस्ट्री नो है, अउ अतना भी बड़ा एरिया ला कवर नहीं करे कि अतना आदमी है तो अतना आदमी वहाँ पिक्चर देखे बर आही, ऐसे तो कोई बड़ी इंडस्ट्री है नहीं है। तो का है, जब ऐसे लगातार पिक्चर आथे ना, तो भाई का होथे, बहुत प्रेशर होथे। मैं कई बार ये लड़का मन से भी बात करके देखे हूँ, जब हम पोस्टर लगाथे तेकर मन से, तो बोलथे, "भैया, हमर दीवाल में मत लगा गा, पोस्टर नहीं लगाना है, यहाँ वो नहीं लगाना है, ये वो।" और जगह जगह सीसीटीवी कैमरा सब लगा लगा दे है कि हमर दीवाल मन ला, हमर गली खोर ऐसे कुछ नुकसान मत हो। ऐसे ऐसे कई ठन प्रॉब्लम हो ना, जब पोस्टर लगाथे ना, वो लइका मन ह झेलथे। तो ये पहली जो है काफी बड़े मुद्दा नहीं रहिसे, और कई बार ऐसे होए होए है कि एक के ऊपर एक पोस्टर लगे है, अब जनता के ऊपर आवाज आ गई। भाई का होथे ना, मेहनत के सवाल है। देखो संगवारी हो, का होथे, कई झन जो प्रोड्यूसर होथे, बहुत झन मैं प्रोड्यूसर मन ला भी बहुत नजदीक से देखे हुए हूँ। प्रोड्यूसर मन का करथे, कई झन अपन बिजनेस के लिए पिक्चर वगैरह बनाथे कि मतलब पैसा कमाना है, मतलब ये वो सब चीज करना है, पैसा के लिए मेन रहिथे। मतलब अगर एक आध करोड़ अगर घुस भी गए, तो नुकसान हो गए, 40-50 लाख आ गए, 40-50 अगर खर्चा भी हो गए, तो ओमन ला कोई इतना फर्क नहीं पड़े। लेकिन का होथे भाई, जैसे हमर जो अरविंद कुर्रे जी है, जो हमर छत्तीसगढ़ के जो डायरेक्टर बनिसे, का होथे, जो हमर छत्तीसगढ़िया आदमी ना भाई, ओकर मन कर का है ना, संगवारी हो, ओकर मन कर का है ना, ओमन अपन अलग टाइप के लगन लगाथे मूवी के अंदर, पैसा, तन मन धन सब चीज से काम करथे। ओमन ये नहीं देखे कि हमला बिजनेस करना है या मैं करोड़ों कमाहूँ ये पिक्चर से या मोर उद्देश्य यही है। ओमन कई बार का होथे, जनता के लिए मेहनत करथे कई झन। कई झन के प्रोफेशनली बिजनेस नहीं रहे कि मैं पिक्चर के साथ में हम एकदम प्रोफेशन के साथ में एकदम पिक्चर बनाहूँ, तब मैं करोड़ों कमाहूँ, तभी मोर पिक्चर हिट होही। कई झन जनता के लिए बनाथे। तो जनता के लिए जो पिक्चर वाकई बनाथे ना, जेकर खून पसीना मेहनत लगथे, तो लगथे कि मैं अतना मेहनत करूँ पिक्चर में, जनता तक जाए। अरविंद कुर्रे जी के मैं इंटरव्यू ला देखे हूँ, ओकर इंटरव्यू में ये नहीं दिखत है कि मैं पैसा कमाऊंगी। वो मोला हॉस्पिटल, वो पहले से ऐलान भी कर चुके, मोर पिक्चर जो है वो ऐलान करिस हे तो मोला हॉस्पिटल बनाना है, सब चीजें अपन, मतलब वो जनता के लिए ही करत है। वो जो उनका जो उद्देश्य है वो साफ साफ दिखत है। ऐसे नहीं कि वो कोई बिजनेसमैन है तो हम अपन बिजनेस ला आगे बढ़ाना है, करोड़ों कमाऊँ, ऐसे नहीं है संगवारी हो। छत्तीसगढ़िया आदमी हरे अपन कुर्रे जी है, हमार भाई हरे, सबके सब ला सपोर्ट करना है। लेकिन एक बीच में जो अमलेश नागेश के जो अपन हीरो है, सुपरस्टार, जो अभी नवा नवा हीरो बने हैं, काफी जनता के बीच में छाए, ओकरो भी कोई गलती नहीं है। कोई हीरो, कोई डायरेक्टर है, पोस्टर लगाए बर नहीं जाए और ओला बड़े मुद्दा बनाना बहुत गलत बात है। लेकिन अमलेश नागेश के भी कहना, देखो संगवारी हो, का है ना, अपन एक चीज बताता हूँ, का है ना, लोगन मन ना मजा ले में बहुत, मजा का बोलते, कमेंट करे में, मजा ले में, और ना जो कुछ घटना होते नहीं, तेकर मजा लेके बहुत, मजा ले में बहुत मतलब, का बोलते हैं, और एकदम प्राउड फील होथे, मजा लेत रहिथे ओमन, जो चीज घटत रहिथे नहीं, कुछ कहीं चीज, ओकर बहुत मजा लेत रहिथे। तो एक्चुअली का है, देखो, एकदम ना, अपन पेन कॉपी कैलकुलेटर धर के बैठ जाओ, का होथे कि अमलेश नागेश कोई पोस्ट करे, हमारे किशन सेन भाई अगर कोई पोस्ट करे, या अरविंद कुर्रे, या कोई फिल्म से रिलेटेड हीरो हीरोइन कोई भी पोस्ट करे ना, कि पोस्टर के ऊपर पोस्टर लगत हे और हमर टाकीज में पिक्चर लगन नहीं देथे या नहीं लग पाथे, ऐसे कुछ भी होथे, तो संगवारी अपन यूट्यूब खोल के देखो, कई झन ब्लॉगर मन भी ये सब चीज के बारे में डाले हे। तो ओमन जो बोले हे ना, वो आदमी मन की गिनती करके देखो, गिनती करके अगर जितना भी आदमी अगर वो आके कमेंट करे ना, अगर उतना आदमी भी डोली लेके आ जा और टीना टप्पर के पिक्चर ला अगर कोनो देख ली ना, सबके यूट्यूब के कमेंट ला पढ़ के या इंस्टाग्राम के कमेंट ला पढ़ के, जो आप जितना भी कमेंट पढ़ो, उतना आदमी अगर पिक्चर देखे बर आ जातिस ना, तो दोनों पिक्चर सुपरहिट हो जातिस आज के डेट में। सब डहर टाकीज भर जातिस, सब डहर, और दोनों प्रोड्यूसर खुश हो जातिस। लेकिन संगवारी हो, का है, जो लोग मन कमेंट करत ना, ओमन मजा लेवत है एक्चुअल में, मजा लेने वाला आदमी। ओमन पिक्चर ला अभी देखे भी नहीं होही ना, डोली लेके आजा ला देखे होही ना, टीना टप्पर ला देखे होही, लेकिन फिर भी ओमन कमेंट करत है। काबर जो प्रोड्यूसर के बीच में जो कलेश होत है, हीरो हीरोइन के बीच में, हीरो मन के बीच में जो कलेश होत है, वो चीज देखे में मजा आथे। ये जो रियलिटी है हमारे छत्तीसगढ़ के, अमलेश भाई जो अपन वीडियो में बोलिस ना कि देखे ल जाओ पिक्चर ला, ये सब चीज, तो अगर पिक्चर ला देखे बर जाहू तो ये सब चीज नहीं होने वाला। दोनों पिक्चर ला अगर देखे जाहू कोनो, जे मन कमेंट करे है भाई मन, जो भी गलत कमेंट करे है, गाली गलौज करे है, गाली गलौज ही करिस होही, तभे तो अमलेश नागेश ला लगिस होही का कि मोला आना है लाइव करके। वरना इतना दिन तक जब चलत रहिस तब तो नहीं आइस। कोई डायरेक्टर, कोई प्रोड्यूसर पोस्टर लगा नहीं जे संगवारी हो, तो जो भी कमेंट करे है, अब हो सकता है मोर वीडियो देखा तो तुमन कमेंट करे हो, ऐसे नहीं कि सबो झन कमेंट करे है, लेकिन लोग मन का है, ओला गलत तरीके से देखथे, गलत तरीके से। संगवारी हो, छोटे से हमर फिल्म के इंडस्ट्री हरे, हाँ, और साथ में मिल बांट के लोगन मन ला भी रहना चाहिए। ऐसे में कैसे आगे बढ़ही हमर पिक्चर, हमर लोगन के बीच में? ना पिक्चर आगे बढ़ही, ना कलाकार मन यहाँ आगे बढ़ही, ना हमर छोटे छोटे भाई मन अभी जे मन इंस्टाग्राम और छोटे छोटे यूट्यूब में क्लिप बना के जो मन आगे बढ़े के प्रयास करत हे, ये मन कैसे आगे बढ़ पाही? और संगवारी हो, अब का है, कलेश अभी के नो है, कलेश का है ना, दिसंबर से चलत आत रहिस हे। टीना टप्पर और डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 एक साथ रिलीज होत हे, हैं, एक साथ रिलीज होत हे, तो एक साथ रिलीज, एक हीरो है वो बेचारा है, हैं, वो ना संगवारी हो अभी अपन इंडस्ट्री में भी आके ना वो जिस तरीके से राजनीति होथे, ओला वो अमलेश भाई हमर देखे भी नहीं होही ढंग से। शायद वो एक कारण से वो अपन प्रोड्यूसर ला बोल नहीं पाइस होही कि भैया अलग अलग पिक्चर ला रिलीज करो करके। दोनों पिक्चर एक हीरो के अगर दो पिक्चर एक साथ आगे, एक के नुकसान होथे तो एक के नुकसान होबे करही, दोनों में से एक न एक से नुकसान ला झेल पड़ही। तो संगवारी, टीना टप्पर जो है वो शुरू से दिसंबर से लेके वो हा झगड़ाड़ी के मुद्दा में आके अपन काम करत हुए आथे। फिर वो हा अपन दंतेला के साथ में आके चालू करिस हे 24 तारीख के। दंतेला 24 तारीख के पहले से अपन डेट अनाउंस कर रहिस हे। फिर दंतेला वाले भाई मन अपन 7 तारीख को अपन पिक्चर ला पोस्टपोन करे पड़िस, लगिस कि अमलेश नागेश के पिक्चर हे, चलही वो सब चीज। टीना टप्पर के जो झगड़ा लड़ाई वेती ओती के जो मुद्दा है वो दिसंबर से चले आत है। हो सकता है आदमी वो कसे लगे है कि नहीं भेंट चलत हे, चलो पिक्चर। तो संगवारी हो, बहुत छोटे से इंडस्ट्री है, मिल बांट के सब ला काम करना चाहिए। दर्शक मन ला भी सपोर्ट करना चाहिए कि चलो हाँ, अगर कोई काकरो पिक्चर रिलीज होत हे और कोई छोटे से बात कुछ उठत हे तो उतना ऊपर हवा मत बनाए। और अमलेश नागेश भाई एक बहुत अच्छा बात करिस हे अपन वीडियो में कि हाँ, अमलेश नागेश भाई को तो ठीक है। और अमलेश नागेश के जो वीडियो ला कोई ना पॉजिटिव के अलावा नेगेटिव तरीके से लिए। कई जन के मैं इंटरव्यू देखे हूँ, कई जन बोलत हे कि पिक्चर रिलीज हो तो चलही ऐसे ही कि इमोशनल वीडियो बनाए ऐसे ही कि। भाई ये का है, सब चीज का है बताओ भाई। चलही कि वो आदमी चेहरा देखे हो, चेहरा देखे हो अमलेश नागेश भाई की जो चेहरा है वो देखे हो वीडियो बनाए, वाकई में लगत है कि वो पिक्चर बनाए हैं और पिक्चर नहीं चलत है तेकर कारण वीडियो बनाए बर आइस होही कि अपन फैमिली घर परिवार ला एती ओती। एक वीडियो में भी खुद मैं देखे हूँ कि अमलेश भाई के पोस्टर में इशारा करके गाली गलौज देते हैं। तो भाई कौन आदमी कैसे थोड़ा से मतलब, तो संगवारी हो, अब अमलेश भैया के लिए भी अब अपन ला और अब किशन भाई ये सब, सबके पिक्चर ला अपन सपोर्ट करो। किशन सेन भाई जो बहुत अच्छा फिल्म बनाया, अपन अच्छा पिक्चर लेके आया अभी, और ओकर भाई के पिक्चर आने वाला है। अमलेश भाई, किशन भाई, सबके वीडियो मन ला सपोर्ट करो। प्रणव झा जी के पिक्चर ला सपोर्ट करो, अरविंद कुर्रे जी के पिक्चर ला सपोर्ट करो। सब अपन छत्तीसगढ़ के आदमी भाई। तो दर्शक मन से ये कि आप मन ह ये चीज ला हवा मत बनाओ कि ये पिक्चर ऐसे हो गए, ऐसे हो गए, वो सब चीज। देखो का होथे ना भाई कि प्रोड्यूसर है, एक्टर है, मतलब ना कहीं ना कहीं घूम फिर के एक जगह तो मिलना है। फंसथे कौन? पब्लिक है, आपके हमारे जैसे देखइया आदमी मन। ओमन जो वीडियो ला देखथे, ओमन ह कल के डेट में एक साथ पिक्चर में काम करल धर ली, एक साथ पिक्चर बनाल धर ली, एक साथ एक ही वीडियो में काम करल धर ली। रिबो हमन ला देखना है कि का हमरे मन बर पिक्चर बनात ओमन ह। हमें आप मन ह कोई, अब हम कल हम गलत साबित हो जाबो जब ये मन एक साथ मिल जाई तो। का होइस आप मन के फायदा, का होइस कुछ गाली गलौज करके? वो करोड़ों हमन ला कमाना है, हमन ला सिर्फ मनोरंजन के दृष्टि से कुछ पल के लिए हंसना है एकर मन के पिक्चर ला देख के। तो काबर कोई आदमी ला गलत बोलना, काबर कोई काकरो पिक्चर ला कोई एती ओती बोलना? जब तक दर्शक हा कोई चीज के जो हवा बनथे ओकर सपोर्ट नहीं करे ना संगवारी हो, तब तक ना वो चीज हवा नहीं बने। अगर पहली भी पोस्टर के ऊपर पोस्टर लगे, लेकिन दर्शक मन उतना हवा नहीं बनिस वो चीज के। लेकिन आज कोई जैसे प्रोड्यूसर ओला लग गया बुरा भैया ला, जो प्रोड्यूसर इसे, ओला लग गया बुरा, तो वो सब चीजें आई सामने। लेकिन का दर्शक मन ओला जो अलग रूप में ले लिस ओला, भाई दुश्मन नो है अमलेश नागेश है या प्रणव झा जी है या ये मन पोस्टर लगे नहीं जाए, या अरविंद भैया एकर मन के दुश्मन नो है, कोई काकरो दुश्मन नो है। ओला हमन ला समझना है, हमर इंडस्ट्री ला हमन ला आगे बढ़ाना है। हमन ह देखबो तो कल के जाके पिक्चर में अगर 1 करोड़ के पिक्चर बने तो 2 करोड़ कमाही, तो सामने वाला प्रोड्यूसर है ओकर बर, हमर बर दूसरा पिक्चर बनाही। हमन पिक्चरे बनाना बंद कर दी त अच्छा संगवारी में छत्तीसगढ़ के जो इंडस्ट्री जो आगे बढ़त है, इतना अच्छा अच्छा काम करत है सब लोग, लोगन मन, ओमन काम करना बंद कर दी। जैसे कि अभी अमलेश भाई बोलिस हे कि पिक्चर में नहीं आऊँ, ये सब चीज। अब खुद करके रही हो काम, राजनीति बहुत फैले हुए छत्तीसगढ़ में। एक दूसरा ले काहे मत देखो कि इसे आगे मत बढ़ पाए वो। बाकी मिलते रहिबो सब, देखो पिक्चर आके बैठो। अभी 7 तारीख के दंतेला रिलीज होने वाला है, दंतेला देखो बहुत अच्छा रूप में पिक्चर आला है। किशन भाई, अमलेश भाई के पिक्चर सब झन देखे जाओ, जितना झन कमेंट करत हे मन। ठीक है संगवारी हो, चलो संगवारी, बाकी जय जोहार, जय छत्तीसगढ़। और मोरो चैनल अपन सब्सक्राइब करना है संगवारी। आपके जैसे मैं भी एक दर्शक हूँ, दर्शक के रूप में पिक्चर ला देखता हूँ, ना कि यूट्यूबर और एक सिनेमा के जानकार हूँ या मैं जानता हूँ करीब से करके। बाकी मोर पुराना वीडियो मन ला भी देखू कि पिक्चर बनाए में कितना खर्चा लगथे, का लगथे, और कैसे कैसे पिक्चर रिलीज करथे, कत्ते खर्चा आथे, वो सब मोर चैनल के वीडियो में डले हुए हैं। आप ला मैं लिंक ला भी डिस्क्रिप्शन में दे दूँ, अपन जाके देखो। तब तक के लिए संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। काकरो से बैर नहीं, सबसे मया दुलार बना के रखो। छत्तीसगढ़ के पहचान है। जय जोहार, जय छत्तीसगढ़।